ओ, मछरी नहीं डाले संगवारी हो। ले बता दो नु, ले तो। हाँ, कथो कि मेकअप करे कर, मेकअप करे कर। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद, अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी हे एकदम बिहिनिया बिहिनिया वाला बेरा, अउ हमर भाभी हा अभी मुरकू बनात संगवारी हो। त आवा में हा मुरकू ला देखावत हव। आज थोड़ा सा करे हे, ओ दिन मा ना बहुत अकन करे रही। जय जोहार भाभी। आज देखो संगवारी हो, आप मन कहत रहे हो ना कि सांचा में बनाओ दीदी, सांचा हमर घर खुद सांचा हे, लेकिन ओ दिन ना हमन झिल्ली में एकर कारण बनात रहे, काबर कि ना झिल्ली में बहुत ज्यादा भराथे अउ सांचा में ना थोड़ा सा भराथे अउ जल्दी सिरा जथे। तो ये छोटे वाला हे संगवारी हो सांचा, तो ओ दिन बहुत अकन बनात रहेन, तेकर सेती हमन हा झिल्ली में बनात रहेन। झिल्ली में बहुत ज्यादा अच्छा बनथे अउ यहू में बनथे अच्छा, लेकिन कारण उही रहिसे कि झिल्ली में ना ज्यादा भर के अब्बड़ देर ले बना सकथन अउ कम बरे ठीक हे सांचा ह। त आज भाभी बनात संगवारी हो, देख सकत हो, आज एकदम थोड़ा सा बनात हे। कतना कन के बनात हस? एक गिलास, एक पैली, आधा पैली के बनात संगवारी हो आज। त अभी ना सब झन ढेंस धोए ल चल दे हाबे। आप मन किथव संगवारी हो ढेंस का हरे, का हरे कहिके, तो चलो आप मन ला जब मैं धोए ल जाहूँ ना तब बताहूँ कि का हरे ढेंस ह तेला, अउ देखाहूँ भी। तो बने रहो हमर व्लॉग में। अउ हमर बबा ह ना देखो गुनगुन नोनी ला पाए हावे, अउ इतना असकटास संगवारी हो, एक कन भी नहीं पाव कहत हे। ए देखो हमर बबा ला, ए दे संगवारी हो, ए दे हमर गुनगुन नोनी ल पाए हावे बबा, धर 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 कथे अउ, धर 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 धर। अरे गुनगुन इधर देख रे लड़की। चल, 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 चल। ए संगवारी हो, हमर गुनगुन ला पाए हे। नोनी जय जोहार रे, ऐसे जय जोहार संगवारी हो, मैं हव आप मन के गुनगुन, अउ आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। ऐसने कही संगवारी हो हमर गुनगुन ह ना नोनी। अच्छे बेटा, कोरही हो गे संगवारी हो, काबर के अभी ना सब झन ह ढेंस धोकाथे, त दोपहर के आ जथे अउ सब झन पाथे वाथे ना, तन एकदम कोरही हो गे। अउ बबा एक कन नी पाए, एक कन पाथे तहन असकटा जथे संगवारी हो। ए देखो, दे घूमे ल जाहूँ कहाथे, अउ हमर बबा आज एकदम बिहनिया ल नहा डरे हवे। बबा रिसा गे हे संगवारी हो, लइका ल नी धरत कहिके, अब धरेच ला लागही लइका ला। जय राम या। इधर आ, एती आ ना, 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 एकर आ ना, एकर आ ना, एकर आ ना रे, एकर आ ना रे, आ तो। ए संगवारी हो, ए हा नहा के आ गे हावे, अउ ए दे, का साग खाबे बता? चेत भाजी। अउ कहाँ जात हस? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी? कहाँ जात हस? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी। चल जा, चल, चल। ए संगवारी हो, लइका धरहूँ अब मैं हा। अरे। आ जाबे गारी खा रे, मैं बतात हूँ। बतात हूँ, फिर गारी खा जाबे कहाथे मोर बबा। बबा भड़क के जात संगवारी हो। अच्छा हाँ, बबा नहा के आहे तब मैं भात नहीं देहो संगवारी हो, बारे ल भुला गे रहो, तेकरे सेती अरे बबा ल भात दे लागही तब शांत होही। अब यहाँ दे मोर नमो बाबू आ गे रे, नमो बाबू इधर आ। संगवारी हो, हमर घर आज के साग में हे आलू बरी। कोन कोन ला सोयाबीन के बरी पसंद हे, ते मन कमेंट करके बताहू। बहुत झन मन हा खाए ल नइ धरे संगवारी हो सोयाबीन के बरी ला, तो सोयाबीन के बरी बहुत अच्छा लगथे। ए दे, फिलहाल अभी हमन बबा ला भात देवत हन संगवारी हो। निरमा लेके लाबे। चल संगवारी मन ला जय जोहार बोल, संगवारी मन ला जय जोहार बोल। ऐ जी, बोल ना जी। है बबले, का लेबे तेला बता। कतना के? हाँ, भाग्यवारी हो। अभी मैं हा खेत जाए बर निकल गे हवों अउ नमो ला भेजे हों दुकान, काबर कि निरमा लाना रहिस, तो देखथन सही सलामत ला हे कि नहीं ला हे। 100 रुपया दे रहे हों संगवारी हो, तो देखथन का का लावत। तेरा जल्दी आ। संगवारी हो, एकदम तूफान की तरह आवत देख सकत हो। रुक, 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 गाड़ी रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे, रुक, गाड़ी रुक रे, रुक रे, रुक रे, रुक रे। ए दे, का का लाहस जी? देखा, देख। स्नेकर। स्नेकर, हाँ, मोर बर स्नेकर, अउ तोर बर का लाहस? पैसा, पैसा। आय? हाँ, 20 रुपया बचिस। ओए रे। हाँ, 40 बचिस। अउ? हाँ, निरमा, अउ तोर बर खाऊ ले हस जी? नहीं। नहीं ले हस रे? जा, तोर बर स्नेकर लेके आ जा, जा, पाँच धरे सो मा आ जही, जा। ना। ओकर आ जही रे स्नेकर रे। नहीं, 10 रुपये। ओ इसने करा दी जा, लेके आ जा। 10 नो हरे, ह 20 हरे, एमे निरमा आही। खाऊ नी आय, खाऊ नी आ पाए। 10 में। 10 नी धरे हो त काला? एमे संगवारी हो, अभी मेहा जावत हव बहरा खार के, सीधा मेहा आज बांध जावत हव। आज मेहा ढेंस खेत डहार नइ जावत हव। तो अभी ना बड़कन जो कोट डरे होही, ओला मोला धोना हवे। अउ जो बनिहार मन जात रहिस ना, दाई मन ह, ते मन ह आज नइ जावत हे। त माँ पापा मन ह ढेंस कोड़त हे अउ मेहा धोए बर जावत हव। संगवारी हो, फेर आगे ह एकदम बिल्होरे बर एक नंबर के। अउ 5 बजे रिहिस तेला कहाँ करे हस? थैली में ना? हाँ, चल। अरे हो, अभी मैं एक ठो शब्द बोले हव ना, नमो ऐसे, त बोले हव कि ते फिर आगेस बिल्होरे बर। तो बिल्होरना मतलब का होथे, तेला आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। मतलब बिल्होरना मतलब आप मन का समझथो? अउ काबर कि अलग-अलग हे म अलग-अलग रथे ना, अलग-अलग जगह में अलग-अलग गोठ रहिथे। तो आप मन कमेंट करके बताहू कि बिल्होरना मतलब का होथे तेला। तो संगवारी हो, आप मन बहुत झन मन ये कमेंट करथो कि दीदी थोड़ा मेकअप करे कर, हाँ, कथो कि मेकअप करे कर, मेकअप करे कर। तो संगवारी हो, आप मन कथो वो भी बात फबे नहीं, काबर कि घाम में आबे तो कोन हा मेकअप करही ना रे नमो? काम करे बर आबे तो कोन मेकअप करके आथे, ले बता। हैं? संगवारी हो, काम करे बर आबे तो मेकअप वेकअप के कोई चिंता नहीं रहय, कोई चिंता फिकर नहीं रहय। अउ घाम अतका ज्यादा है कि अगर मेकअप करके आबो त उल्टा हमर चेहरा में जो है वो रिएक्शन करही ना। तो मोला सिंपल ही रहना पसंद है, तो मैं वैसी रथों। अउ तो ये कुछ आप मन के कमेंट रहिस हे, जेकर मैं जवाब देना चाहत रहे हों। अउ चलो, हाँ, अउ एक दू झन मन कमेंट करे रहिस हे कि दीदी तोर दांत अतना पोंडा हे, अजीब दिखथे। हाँ संगवारी हो, मोर दांत अतना पोंडा हे, देख सकत हो, एदे अजीब दिखथे। काबर कि मैं हा पहली अतना नहीं रहिस हे पोंडा, लेकिन ना बहुत ज्यादा ब्रश करई करई में इसने हो गे हे संगवारी हो। तो का करंव, हो गे मतलब हो गे। तो अजीब तो दिखथे, वो तो मुंह भी, मुंह भी दिखथे, तो मैं कुछ कर ही नहीं सकों ना ओकर लिए। तो ये रहिस हे आप मन के कमेंट के जवाब। अउ हाँ, कि ढेंस काला कथे। तो चलो संगवारी हो, ढेंस काला किथे अउ ढेंस ला का करथो, ढेंस मतलब का होथे, आप मन ओतना कन ढेंस ला का करथो, ये बहुत अकन सवाल हे। त आहू, चलो आगे जवाब दूहूँ आप मन ला ओकर ना। ए संगवारी हो, हमन बांध में आ गेन, अउ ए नोनी मन घलो धोवत हे ढेंस। जय राम नोनी हो। ए मन अकरहा बिहनिया ला आगे हे संगवारी हो। एक ठन जोख नहीं है। संगवारी हो, अभी मैं हा आगे हवं ढेंस धोए बर, अउ मैं हा बकर बकर गोठियात हव, पचर पचर। एमन धोवत हाबे, ए दे भुनु आगे संगवारी हो, पहिली ले दे देख सकत हो। अच्छा लागथे संगवारी हो, गारी देथे त फुटी हो गे हो। ए देखो, सब झन धोवत हे। हाँ, अउ हाँ, बतात हों, ढेंस मतलब का होथे? ढेंस मतलब होथे कमल ककड़ी संगवारी हो। ले बता तो भुनु, ले तो। ले बता तो, कोन हरे? मतलब लद्दी में रथे। वाह, त लद्दी में तो बहुत चीज रथे, मेचका, वेचका का का रहिथे, बता का होथे? ये हरे कमल फूल के हाँ। जड़। कमल फूल के जड़ संगवारी हो, मतलब ना, तरिया वरिया में आप मन देखे हो, कमल मन फूले रथे, ओकर तरी में जो जड़ रथे ना, ओ हरे ढेंस। ओला हमन अपन जनरल भाषा में, छत्तीसगढ़ी भाषा में बोल देथन ढेंस, लेकिन एला नॉर्मली बोले जाए तो कमल ककड़ी बोलथे ना। हाँ। कामे? हाँ, अउ संगवारी हो, एला ना शहर मन में बहुत ज्यादा लेथे, काबर कि एमे रहिथे फाइबर, मतलब खाबे ना तो रेसा रेसा निकलथे, तो एमे बहुत ज्यादा रहिथे फाइबर, तेकर कारण जे मन जानथे ना, ओ मन लेथे। स्वाद ओतना नहीं रहय। हाँ। एमे दार रांधबे ना, दार रांधबे ना त दारे जइसे लागथे। जी, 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 जी। अउ आलू रांधबे। का जान दे? आई? हाँ, कुकरी उकरी में डालथे। वो मछरी नहीं डाले संगवारी हो, कुकरी। डालथे वो, हाँ, कुकरी में डालथे ना, जानत हो। डाला तो डालते दिया है मन बंगाली मन। अरे, चलो रे, अरे, छरिया गे संगवारी हो। अरे, छरिया, चलो रे। अरे, अरे, भागो रे, भागो रे, भागो रे। चलो, चलो, देखो, लाखों के मालिक घूमत हे। ए दे। ए देखो, कतना कन छेरी हे संगवारी हो, मन पूरा ना बांध में तउरथे। अउ अभी जानत हो ना गा? हाँ, छेरी लेना हे तहू मन आजू हमर गाँव में। अउ हाँ, तो का कहत रहे हों, ढेस में रथे संगवारी हो, बहुत ज्यादा फाइबर, रेसा रेसा निकलथे। तेकर से अभी मैं धोए बर जाहूँ संगवारी हो, अभी एंटरटेनमेंट करत हों, काबर कि बहुत झन धोवैया हे ना, यहाँ मोर बदला भुनू आगे हे, नमो आगे हे, अउ बरहू आगे हे, माँ हे, पापा हे, तेकर सेती मेहा अभी थोड़ा से चपर चपर मारत हों। अउ मोर बर जगह ही नहीं हे दे बइठे के, त मैं कते कर धो डरहूँ, तेला त बता। हैं? वाह! त संगवारी हो, मिलथन आप मन ला ढेस धो के, नहीं ते भुनुआ करा बगिया जाही खतरा। संगवारी हो, कमल ककड़ी में फाइबर के साथ साथ विटामिन सी भी पाए जाथे, जो कि हमर स्वस्थ शरीर बर बहुत ज्यादा फायदामंद हे। त एमे विटामिन होथे बहुत ज्यादा भरपूर मात्रा में, अउ साथ साथ एमे शरीर में जो कोलेजन के मात्रा हे वो भी बनथे, अउ शरीर में जो रक्तचाप हे, ब्लड प्रेशर, वो भी ला कंट्रोल करथे। तो बहुत फायदा हे संगवारी हो कमल ककड़ी के। तेकर सेती जो बड़े बड़े शहर में, मतलब जैसे रायपुर के अगर हमन बात करन तो रायपुर में कमल ककड़ी बहुत ज्यादा बिकथे संगवारी हो। गाँव गंवई में उतना ज्यादा नहीं जाने ना, तो उतना नहीं लेवे। तो जे मन एकर फायदा जानथे, ते मन बहुत ज्यादा लेथे संगवारी हो। धर देन को झोल देने खा। अनमोल तमाशा देखा था। हाँ, दू ठक नहीं, तीन। त संगवारी हो, हमन हरन कॉलेज स्टूडेंट, ए दे। ना गोल्डी, हमन हरन ना गोल्डी कॉलेज स्टूडेंट। नरवा गरवा घुरवा बारी, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी, खुरच खुरच के कमाना हे संगवारी। त ए देखो, पूरा अभी तैयार हो गए संगवारी हो, सब झन के ढेस एती पूरा एकदम मस्त चहल पहल हे। दोपहर के 11 बजे घलो हमर गांव में, मतलब का हरे, कछार में बहुत ज्यादा अभी चहल पहल हे, काबर कि सब इही बुता करत हे, बाड़ी बुता। ओती ना पूरा गोदी वाला मन के का हे, फोटो खिंचाए वाला, मनरेगा वाला फोटो खिंचाए वाला। गोल्डी का बुता करत रहे, बता तो संगवारी मन ला। मैं जाके सुते रहे हवं, कुछ बुता नहीं रहिस। संगवारी हो, गोल्डी ह ना, का करत गोल्डी ते ह, का पढ़े हस? एमए। एमए, का में एमए करे हस? भूगोल में। भूगोल में एमए करे हे संगवारी हो। अउ अभी ना बारी वाला भूगोल पढ़त हे। अउ मैं हा अभी, मैं हा एमएससी करव संगवारी हो। अउ मैं हा ढेस वाला बाड़ी करत हो। तो संगवारी हो, चलो अउ दिखाबो ना आप मन ला बाद में अउ का का होही तेला। तो बने रहो हमर ब्लॉग में, अभी एंड च नहीं करन। संगवारी हो, जाती बिराती, आप सब्बो झन के लास्ट सवाल, सबसे आखिरी सवाल। अभी जेन मन पुराना सब्सक्राइबर भाई भैया मन हरे, ते मन तो जानत ना, बहिनी भाई मन सब मन जानत हे, लेकिन जे नया सब्सक्राइबर हरे, ओ मन ला बता देना चाहत हूँ। बहुत झन मन कमेंट करथे, बहुत ज्यादा अभी आत हे कमेंट कि दीदी ते कहाँ के हरस, तुहर गांव के नाम बता कहिके। त मैं हरव ठकुराइन टोला संगवारी हो, जो कि पाटन के पास हे, वो वाला ना दुर्ग जिला पड़थे। त अच्छा लगथे संगवारी हो, इसने कमेंट करे करो, अउ अच्छा कमेंट होय चाहे बुरा कमेंट होय, जो भी आप मन ला लगथे बोल दे करो, ताकि वो चीज आप मन ला क्लियर करत बने ना। त बहुत अच्छा लगथे कि आप मन हमर जीवन के बारे में जाने बर इंटरेस्ट लेत हो ना। त अब हमन ह नहा के जात हन संगवारी हो, एदे काम हो गे, ढेस वेस धोआ गे, बाजार मतलब मंडी चल दिस, अउ अभी हमन ह जात हन घर नहा खोर के। त ये वीडियो ला इही कर एंड करथन संगवारी हो, मिलथन आप मन ला दूसरा वीडियो में। तब तक के लिए जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अइसने मया दुलार बनाए रखू, अउ अच्छा कमेंट होय चाहे बुरा कमेंट होय, कमेंट करत रहू। अउ